जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के एक अउ एक्सपोज वीडियो मा। अभी कुछ दिन से एक्सपोज वीडियो बनात हूँ मैं, हाँ, काबर कि तुमन काफी मोला मोटिवेट करे हा, काफी साथ दे हा, हौसला ला बढ़ाए हा मोर। मेरा लास्ट वीडियो करके एक ठा वीडियो डाले रहे, ओमा काफी मया दुलार बनाया। ओमा बस हिंट दे रहे कि मोर साथ ऐसे ऐसे होए है करके, ओकरे बाद मैं, हाँ, वीडियो बनाना बंद करत हूँ करके। ओमा बस हिंट दे रहे हैं, काकरो नाम के खुलासा नहीं कर रहे हैं कि काकरो चेहरा नहीं दिखा रहे हैं। अभी एक ठो वीडियो डाले हूँ, रानी यादव पार्षद ऐसे करके डाले हूँ, ओमा भी अच्छा भी मया दुलार दे हा तुमन, तो ओकर अकाउंट में जाके देखे, रानी यादव 786 ऐसे करके हावे, ओमा अकाउंट में जाके देखे, पूरा वीडियो डिलीट कर चुके हो हा। अब दूसरा जेकर बारे में मैं तुमन ला बताना चाहत हूँ, जेला एक्सपोज करना चाहत हूँ, ओकर नाम है डॉली ओके। ये जैसे देखे हो, ये गिव अवे करे जात रथे। हेलो गाइस, आज मैं आई हूँ जांजगीर चांपा, आज मैं आई हूँ बिलासपुर, आज मैं आई हूँ सक्ती गिव अवे करने। देखे हो या अगर नहीं देखे हो तो आगे चल के पता भी चल जाही तुमन ला। तो हेलो गाइस, आप सभी को तो पता है ना कि हम बड्स और स्मार्ट वॉच का गिव अवे कर रहे हैं। और नवरात्रि स्पेशल में हम लोग नेक बैंड के साथ चार्जर, सपोर्टर और हाँ, ये छोटू सा फैन भी गिव अवे करेंगे। ये का करथे, जगह जगह जाही अउ गिव अवे करथे। गिव अवे के नाम में बस स्मार्ट वॉच ला धर रही अउ एकर ऑडियंस मन ला जाके देखा, तुमन ला आईडी दे दे हम, बता दे हम, तुमन ला जाके देख सकत हा। एकर ऑडियंस मन सब नाबालिग है, सब लइका है। ए हा टारगेट वहीच मन ला करथे, सब लइका मन ला। काबर कि 200-250 के स्मार्ट वॉच के चक्कर में, गिव अवे के चक्कर में कोई जेमन जानकार है, जानकार आदमी है, जेमन मतलब जेमन ला पहचान है सही गलत के, ओमन एमन ला फॉलो नहीं करे। जगह जगह जाही अउ गिव अवे करही, ओमन ला फॉलो करे बर कही, फॉलो करा गाइस, मैं तुमन ला गिव अवे करही, आज यहाँ जात हो, आज वहाँ जाही। लइका मन का है, स्मार्ट वॉच के चक्कर में ओमन ला फॉलो कर लेथे अउ ओमन ला खिलाही ये हा सट्टा। बायो में लिंक लगा के रखही या फिर पैसा दिखाही ओमन ला कि ये दे गेम, राजा गेम के मैं लिंक डाल के रखे हूँ, एमा जावा या फिर टेलीग्राम में ज्वाइन होवा, ऐसे ऐसे करके बताही अउ ओमन ला ज्वाइन करे बर कही, ओमा गेम खेलवाही, मतलब सट्टा इनलीगल है जो हा। एक हाथ में मोटा पैसा है लेकिन दूसरा हाथ खाली है, तो जल्दी से आ जाती हूँ मैं अंगूठी लेने। और ये सब पॉसिबल हो पाया, चलो आओ मैं आपको बताती हूँ। सबसे पहले आपको आ जाना मेरे आईडी के अउ वो चीज ला मैं हमन के वीडियो बना के करे मैं हमन ला एक्सपोज, अउ ए मन के फॉलोअर ला बोले मैं हा चूतिया। फॉलोअर मन ला चूतिया काबर बोले? 200-250 के स्मार्ट वॉच के चक्कर में मन ला करत हे फॉलो, अउ ए मन का करत हे, मन ला सट्टा खेलवात हे। अउ वो वीडियो ला अभी तुमन मोर अकाउंट यूट्यूब चैनल में नहीं पावा, काबर कि वो वीडियो अभी हो चुके हैं डिलीट। अउ काबर डिलीट हो चुके हैं, आगे चल के मैं बतात हूँ तुमन ला। एमन वही चीज ला मैं बता रहे हैं कि एमन कैसे गिव अवे के नाम फॉलोअर्स गेन करथे, ताहले ओमन ला खिलात हे सट्टा, अउ एमन ला लग गे बुरा। ओकर बाद ये लड़की जेकर नाम डॉली हो, अपन आईडी में लाइव आके, ओकर साथ रथे सावी, ओकर साथ रथे रवि, ये तीनों कोई जगह जगह जाके गिव अवे करथे, अपन फॉलोअर गेन करथे अउ सट्टा खिलाथे। एमन तीनों कोई डॉली ओके नामक आईडी में लाइव आथे अउ मोर आईडी में जाके मतलब वो क्लिप ला दिखाथे कि देखा तुमन ला चुतिया बोलत हे, जाके एकर आईडी में जावा, गंदा गंदा गाली गलौज करा, एकर आईडी ला रिपोर्ट मारा करके। बस ओतने क्लिप ला दिखाए जाथे जेमा मैं ओमन ला चुतिया बोले रहूं। पूरा वीडियो दिखाए, मतलब पूरा वीडियो नहीं दिखाए यूट्यूब के, बस ओतने क्लिप ला दिखा के ओमन ला भड़काथे कि जावा एकर आईडी में अउ एला गंदा गंदा गाली गलौज करा करके। ये देख, चूतिया चूतिया बोल रहा है भाई, इसका आईडी ये है। बाकी भाई लोग सब सपोर्ट कर रहे हैं, 300 कमेंट पड़ गया है, इसके में कमेंट नहीं था, सब गाली बक रहे हैं। देखो। रिपोर्ट करो, गाली के साथ साथ रिपोर्ट। अच्छा, ये दे देखो, ये दे गाली वाली बक रहे हैं सब इसको। ये देखो राजेश चंद्र गाली बक रहे हैं, सब गाली बको भाई, सब बको भाई, कुछ नहीं होने वाला, सब बको इसको, सब बको। ब्लॉक करेगा। सावी जेकर उम्र अभी खेले कूदे के है, लाइव में आके ये बोलथे कि सब के सब सक्ती पहुंचो, मोर आईडी में अतना फॉलोअर है, एकर आईडी में अतना फॉलोअर है, सब के सब कतना सपोर्ट करत हे, ओला पता चली, सब के सब एक साथ आबो तो ओला पता चली, सब के सब सक्ती स्टेशन पहुंचो, ओकर बाद एकर घर घुसबो। घर काबर घुसबो? कोई बोलत हे घर में घुस के मारबो, कोई बोलत हे अउ कुछ, मतलब सोचा कतना भड़का जात रहिसे मन ला। तो 58K और 57K मतलब अलग अलग फॉलोअर्स है। एक कॉल में कितने लोग आएंगे उसको मैं बताऊंगी, वो तो और आप लोग बताओगे। एक कॉल नहीं, नंबर तो नहीं मिलेगा सबका, एक लाइव जोड़ेंगे और सबके सब स्टेशन पहुंचो। छोटे छोटे लइका जेमन ढंग से अभी इंस्टाग्राम चलाए बर ही सीखे, ओ मन ला कहाथे कि जावा एकर आईडी में रिपोर्ट करा करके, आईडी में रिपोर्ट मारा करके। ओमन का जानी का होथे, का सही का गलत है करके। ओ मन ला ए मन का करत हे, टेलीग्राम के लिंक डिस्क्रिप्शन, गिव अवे के लालच देथे, फॉलो करे बर कहत हे, टेलीग्राम के लिंक डिस्क्रिप्शन में लगा के रखे हे और गेम के भी लिंक डिस्क्रिप्शन में लगा के रखे हे। अगर गेम तुमन डायरेक्टली नहीं सीख सकत हा, नहीं खेले पात हा, तो टेलीग्राम में जाके तुमन ला सिखाही कि ऐसे ऐसे गेम में पैसा लगावा, ऐसे गेम खेला करके। पहला अपराध ये करत हे कि ओमन ला इनलीगल गेम खेले बर सिखात हे और दूसरा ओमन ला गाली गलौज करे बर, मारपीट करे बर भड़काव, बढ़ावा देथे। अब सोचा, छोटे छोटे लइका मन के माँ बाप मन ला का पता होही कि मोर बेटा ऐसे ऐसे गेम में पैसा लगात हे या फिर काकरो आईडी में जाके गंदा गंदा गाली गलौज करत हे करके। जे हा रोजी मजदूरी करके मतलब पढ़ात लिखात हे, जे माँ बाप हा, अब वो मन के पैसा हा असने गेम मन में लगत होही। अब गेम में बिल्कुल 1 रुपया तुमन जीत के नहीं निकला, गारंटी है। अब जब ये सब चीज से बात नहीं बनिस, मोर आईडी में जाके मन भर के गाली गलौज तो करिस ओमन। अब आईडी में रिपोर्ट मारना है, कैसे मारना है, अब ओमन का जाने, नान नान लइका मन। अब जब ओमन ला स्टेशन आए बर कहिस, ये मन के एकर घर जाबो करके, त ओमन कौन पता नहीं कौन कहाँ के, कौन कहाँ के। अब भैया नान नान लइका मन कहाँ ले आही? अब जब ये सब चीज से बात नहीं बनिस, तो ओमन निकालिस दूसरा रास्ता। जितना भी मैं वीडियो में बता रहे, बिल्कुल 100% रियल और सत्य रहिस हे। बिल्कुल आज भी वो वीडियो मोर पास हवय, वहाँ जितना भी मैं वीडियो में एक एक शब्द बोले हूँ, वो में कहीं मेर भी मोर खिलाफ इत्तू सा भी केस नहीं बनत रहिस हे। अब भैया मैं तो हो चुके हूँ एक्सपोज, मोर फॉलोअर मन ला भड़कात हे, मैं पैसा कैसे कमा हा सट्टा प्रमोशन कर करके। अब एक काम किया जाए, केस किया जाए। अब केस का के नाम में किया जाए, कुछ केस तो बनबे नहीं करत हे। तो एक काम किया जाए, अब मैं हो चुके हूँ दूसर एरिया के और वे हर दूसर एरिया के। अब कैसे केस बनही और का के केस बनही, समझ नहीं आत हे। एक काम किया जाए, एकर एरिया के जितना भी क्रिएटर हावे ना, कंटेंट क्रिएटर, कंटेंट क्रिएटर कथों का मैं, ये समझ में नहीं आया। एकर एरिया के जितना भी क्रिएटर है ना, जे मन ला रोस्ट करे है, वो मन ला पकड़ा जाए। अब भैया मैं जे मन ला रोस्ट करत जात हूँ, मन मोर दुश्मने हो जात है, ऐसा कहा जाए। अब भैया जे चीज ला, सही चीज ला बोलबे, तो मतलब मिर्ची तो लगबेच करी, चाहे वो खुद गलत ही क्यों ना रहे। अब ये मोर एरिया के क्रिएटर मन ला पकड़ के सब कुछ सलाह मशवरा करथे, तो कुछ महापुरुष ज्ञानी मन येला ये सलाह देथे कि तय एकर ऊपर लगा छेड़खानी के आरोप। तय ह चल देथे थाना, अपन एरिया छोड़ के मोर एरिया के थाना में जाके छेड़खानी के आरोप लगा देथे, जबकि एला मैं बाप पुरखा में कभू आमने सामने देखे नहीं हूँ। थाना वाला मन लगाथे मोला फोन, मैं नहीं गे थाना। ओकर बाद दू झन पुलिस वाला मन आथे मोर घर, थाना गे हे मैं ह। ओकर बाद बोलथे कि भैया ते छेड़खानी करे हस एकर साथ, त कुछ तो होगा ना सर, इसके पास प्रूफ या फिर जो आवेदन दिया है, कुछ लिखा है छेड़खानी क्या क्या कैसे कैसे किया हूँ वो बता दीजिए मुझे। तो नहीं, तू छेड़खानी किया है तो किया है, केस हुआ है तेरे नाम पे तो हुआ है। मैं पड़ गया है अकेला, अउ एमन रहिसे पूरा ग्रुप, डॉली, सावी, विक्कू अउ ए रवि अउ मोर एरिया के क्रिएटर मन। अब मैं समस्या के समाधान करे बर, तो सर क्या किया जाए, क्या कैसे करना है? तो तय भैया कर दे वीडियो ला डिलीट। तब मोला ये समझ में नहीं आत रहिस, मोर खिलाफ छेड़खानी के आरोप लगे हे, तो वीडियो के बात कहाँ मेर आत रहिस हे मेर? वो जगह भी मैं मान गए, चलो ठीक है सर, लेकिन आप इन लोग को ये बोल दीजिए, मैं वीडियो डिलीट कर दूंगा, आप इन लोग को ये बोल दीजिए, मना कर दीजिए कि ये लोग सट्टा, इनलीगल जो सट्टा ऐप प्रमोशन है वो करना बंद कर दें। कैसे छोटे छोटे बच्चे लोग को इन सब चीज में कैसे करियर बर्बाद होते जा रहा है, कोई फांसी लटक जा रहा है, डिप्रेशन में आके इतना पैसे हार रहे हैं, इसमें सब बर्बाद हो रहे हैं सर, तो इन लोग को सट्टा प्रमोशन करने के लिए मना कर दीजिए, मैं आगे से वीडियो नहीं बनाऊंगा। वो जगह मन मान जाथे कि ठीक है सर, हम लोग सट्टा प्रमोशन नहीं करेंगे। लेकिन आज भी ए मन अपन आईडी में जाके देखिहा, ए मन एक ठो टेलीग्राम के लिंक लगा के रखही, एक ठो सट्टा प्रमोशन राजा गेम के जो ऐप है ओकर लिंक लगा के रखथे, अउ बीच बीच में वीडियो डालत रथे कि मैं कैसे पैसा कमात हूँ, ऐसे मोटा गड्डी दिखाही, या फिर एती जाही घूमे, या फिर ओती जाही घूमे, कहाँ ले आथे पैसा ह, आवा तुमन ला गेम खेल के पैसा निकाल के बतात हूँ। जतना झिन भी तुमन हमर छत्तीसगढ़ के बड़े बड़े क्रिएटर देखिहा, जेमन ला मैं हा रोस्ट करथा अपन वीडियो में, ओमन लगभग लगभग सबेच कोई एक्का दुक्का ला छोड़ के सब झिन सट्टा ऐप प्रमोशन करथे, सट्टा खेले बर सिखाथे तुमन ला। या तो फिर कोई कपल है, खुशी बबलू, एमन ला देख लो, पूरा सट्टा प्रमोशन ही करही। कोई भी, जितना भी तुमन कपल्स देख लो या फिर कोई भी बड़े क्रिएटर देख लो, एक झन ट्रक चलात रथे, सब देख लो, एमन सट्टा प्रमोशन करे बर ही तुमन ला सिखाथे। और तुमन का देख के एमन ला फॉलो करथो, मोला ये समझ में नहीं आए। मैं ये सब चीज से कतना लड़त आत हूँ तुमन ला सही राह में लाए बर, तुमन ला पता है। लेकिन तभो ले साले हो तुमन नहीं समझा, नहीं सीख पावा तुमन। कुछ तो सीखा कि ये से का गलत है, का सही है, ये सब चीज में चयन करे बर कम से कम नॉलेज तो लेवा, हैं? लेकिन चल ठीक, कोई बात नहीं, लड़ना हमन के काम, सीखना नहीं सीखना तुमन के काम। मैं मानत हंव जे मन ला तुमन फॉलो करत हव, मस्त तुमन के एंटरटेनमेंट करत हे, लेकिन का सही है का गलत है बताइस तुमन ला कभू? बताइस? 1000-500 के चक्कर में तुमन के क्रिएटर मन बिक जाथे कोई भी सट्टा ऐप प्रमोशन वाला मन करा। जतना झिन भी क्रिएटर मन तुमन ला सट्टा ऐप में जो पैसा लगा के बताथे ना कि मैं जीत गया, इतना जीत गया, इतना जीत गया करके, साले डेमो अकाउंट रथे ओमन के। ओमन जतना बार भी पैसा लगाही जीतबेच करही, रियल कैश नहीं रहे ओमन के, ओतना ओमन अमीर नहीं हो जाए। मोला कतना ऑफर आथे सट्टा ऐप प्रमोशन के बताओं तुमन ले, एक वीडियो के 10,000, 15,000 ऑफर आथे, लेकिन तभो ले नहीं सट्टा ऐप प्रमोशन नहीं करों मैं। एक करे रहें, लेकिन वो वीडियो ला डिलीट कर दे तुरंत, और ओमा पैसा लगाए बर बिल्कुल भी मना करे रहें तुमन ला। वो जगह मैं मन ले ये भी बोलें कि काबर इसने सट्टा ऐप प्रमोशन करथा यार, कुछ दुकान उकान के प्रमोशन करे करा, अतना भी तो तुमन के फॉलोअर है, कुछ भी प्रमोशन मिल सकत है तुमन ला। तब बोलथे कि कतना लड़की के मजबूरी तोला पता है भाई, कथे मजबूरी सबके रथे। एकर मतलब ये थोड़ी ना कि 1000 लइका मन के तैं जिंदगी ल बर्बाद करबे, ओमन ला सट्टा प्रमोशन करके ओमन ला गड्ढा में ढकेलबे, कुआं में ढकेलबे। बाकी ये वीडियो के बाद भी एमन कुछ एक्शन लेहे के कोशिश करबेच करही, कुछ हाथ पैर अपन मारे के कोशिश करबेच करही। जे मन ला साथ देना है ओमन दहा, अपन अपन राय कमेंट सेक्शन में लिख सकत हा। मोला पर्सनल डीएम, मोर इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा के रखे हैं, या फिर राजेश चंद्रा 137 सर्च कर ला, ओमा आके मोला पर्सनल मैसेज कर सकत हा कि तुमन मोर का मदद कर सकत हा। बाकी लड़ना है तो भैया अकेला लड़बेच करिहा, सीखना नहीं सीखना तुमन के काम। जय जोहार, जय छत्तीसगढ़।